जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ सुबह सुबह के जम्मो संगवारी मन ला हमर राम राम। अउ बनत हे कइसे संगवारी हो, हमर गांव म, हमर घर म बरी, आप मन देख सकत हा। अउ मोर माता राम कइसे अपन हाथ से स्वादिष्ट बरी बनावत हे संगवारी हो। देख सकत हा। तो संगवारी हो, जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए। काहे बरी उतना स्वादिष्ट होथे। हमर गांव घर म काफी बरी तादाद मात्रा म घरों घर बनाए जाथे। तो देख सकत हा हमर घर म कइसे चार पर्रा बरी बनाए हे। तो आप मन तो जानत हव संगवारी हो, बरी बनाए बर का का लगथे। रखिया अउ दार। ए मोर बाबूजी आगे संगवारी हो, खेत जाए के तैयारी, काहे धान लुवाई के समय आगे हे। तै अभी नहीं जावत खेत गा? ए हंसिया बर आत हंव, चाकू के मैं धर के गे रहेंव। अबे हंसिया लेगे हो है कि के मैं है इहाँ। तो नहीं तो कहाँ खोजे आज तो सानी में रखे रहे काल आके। जा का कथे लेगे हो दुनों ला तो ले लाबे एक ठक ला, उ कौन है? ए मोर माता पिता देख सकत ह संगवारी हो। कहाँ जाही? चाकू हो? काम म जाके हैं तब खेत जाहूँ कहत हे। अपन ले लू हो। जा, जा, फाइल ला। कैसा है? इतना चौड़ा ऐसे, ऐसे करथन ते नहीं। सानी में रखे रहे ना। तो आप मन ला वीडियो कइसे लगिस होही संगवारी हो, प्यारा से कमेंट करहा। अगला वीडियो में आप मन ला फिर मिलबो, तब तक के देवा हमला इजाजत। जय हिंद, जय भारत अउ जय छत्तीसगढ़।